बापा मला बापा वेळे उठीन की बसी कांदून दिली दांड्याला दांडा मिळते पडदा आहे मोर उठीनी जाता वेळे मला दांडा फाटका दांडा पुरा फाटका बापा प्रेमारे दोस्त ही मल्ल्याचे आम्ही तो स्त्री राहू तम परिका झियाको हजार नमस्कार तम परिका झियाको हजार नमस्कार तमतारीको नमस्कार तमतारीको नमस्कार तम प्रेमको हरे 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 नमस्कार नमस्कार पूछी गंगा बाबा जुगे काय कोणाला तू आ महाराजा बा झाडे बसू जोग वाजले महाराजा बुझो पुरा तू आ तू कोण जाणी ने को तरण घेण बाबू को मृत्यू खबर पाई गई कौन
ନିଜ ବୁଝିବାର ଘଟଣା ଆଜ୍ଞା। ଆଉ ପଡିଗଲା ବେଳକୁ ଛାତି ଫାଟି ଫାଳ ହେଇଯାଉଛି। ଗତ ଯୁଦ୍ଧରେ ଆପଣଙ୍କ ପୁତ୍ର ନିଧନ ହୋଇଛନ୍ତି। Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn।
দেখছি সেই মাছ ধরছি